उत्तर 24 परगना के गोपालनगर थाना क्षेत्र के पल्ला इलाके के निवासी रामप्रसाद सिकदर पर साझा खेती की जमीन के विवाद के चलते बनगांव दक्षिण के भाजपा विधायक स्वपन मजूमदार के घर में हमला किया गया। मिली जानकारी के अनुसार रामप्रसाद सिकदर और पलाश ढाली के बीच जमीन को लेकर लंबे समय से विवाद चल रहा था। आपको बता दें कि रामप्रसाद सिकदर पलाश ढाली की जमीन पर बटाई पर खेती करते थे और पैसों के बंटवारे को लेकर दोनों में तनाव था। विवाद सुलझाने के उद्देश्य से रामप्रसाद सिकदर भाजपा विधायक स्वपन मजूमदार के घर पहुंचे। उसी दौरान कथित रूप से एक व्यक्ति ने उन पर कुल्हाड़ी से हमला कर दिया। सिर पर गंभीर चोट लगने के कारण रामप्रसाद को पहले पल्ला ग्रामीण अस्पताल ले जाया गया, जहां से हालत बिगड़ने पर उन्हें बनगांव महकमा अस्पताल में स्थानांतरित किया गया। बता दें कि घटना की जानकारी मिलते ही गोपालनगर थाना पुलिस ने जाँच शुरू कर दी और आरोपी की तलाश जारी है। পলাশডালি জমি আমি চাষ করতাম ভাগে ২ বছরে দুলনে কন্টাকে ১ বছর আগে জমি ছেড়ে দিয়ে জমিতে ফসল হয় না, জল পাওয়া যায় না ঠিক মতো। এবারও আমার থেকে জোর করে টাকা নেবে। আমি বলছি দাদা আমি টাকা দিতে পারবো না। খানকে ছেলে তো টাকা তো দিতেই লাগবে। আমি বলছি টাকা আমি দিতে না, দাঁড়া আমি তোকে দেখাচ্ছি। ও দৌড়িয়ে বাড়ি গিয়ে দা নিয়ে আসছে। এবার আমার একটা বন্ধু বাড়ি ছিল, সে বলছে দাদা বন্ধু করার দরকার নাই, তুমি এমএলএ বাড়ি গিয়ে বসো। আমি এমএলএ বাড়িতে গিয়ে বসছি, ওই এসে আমাকে দা দিতে দিয়েছে। স্বপন মন্দার বাড়ি পলাশডালি। ছেলে আছে, আমার মেম্বার আছে, মাথায় কুপি আছে। আমি চাষবাস করি। রামপ্রসাদ সিকদার। ब्यूरो रिपोर्ट PVTV न्यूज।